आदिवासी एक समान, आदिवासी एक समान। आज 5 अप्रैल बुध दिन सिलीगुड़ी में पश्चिम बंगाल लैंड रिफॉर्म्स बिल कर माध्यम से पट्टा देवे कर जे बात कहल जाए से बिल कर ऊपर फिर से प्रदेश सरकार सोच विचार करो कही के एगो रैली करल गेलक। ई rally unite forum for Adivasi rights बटले करल गेलक, जेकर में तराई डुवर्स कर अलग अलग संगठन मने एक साथ मिल के ई महारैली के सफल बनालाई। रैली सिलीगुड़ी कर मल्लागुड़ी हनुमान मंदिर से शुरू होई के एयरव्यू मोड़ कर चक्कर लगाई के एसडीओ ऑफिस में खत्म होलक, जहां आदिवासी समाज एसडीओ के एगो ज्ञापन भी सौंपलाई। रैली कर मुख्य कारण रहे बिल में सुधार लाने का और आदिवासी मन के पट्टा नहीं खतियान देवे कर मांग। ई रैली में अखिल भारतीय आदिवासी मुक्ति मोर्चा कर युवा मन भी उपस्थित रहलाई। पूरी करो, पूरी करो, पूरी करो, पूरी करो, पूरी करो, पूरी करो। ये जमीन हमारा है, ये जमीन हमारा है। रौरे मन तनिक बताओ। तो आज जे हमें यहाँ हमें सिलीगुड़ी जे जमा हो लेकिन आए रही, यही विषय लेके आए रही जे कि आज जे हमार लेकिन जे बिल लेके आए तो वो बिल कर ले के हमें जोरदार आंदोलन कर ली और ये चीज़ के हमें बातिल करे चाहती जे कि बिल में बहुत ही घातक चीज़ आए हमारे आदिवासी समाज कर, लेकिन जे कि जल जंगल जमीन के हमें बचा के लिए चाहती, लेकिन वही चीज़ के आज जल जंगल जमीन के बंटवारा होते तो ये बड़का बड़का कंपनी मालिक मन के देवे कर लेके बगान कर जे जमीन बीच में अथी करते से जमीन मन के जे बिल आई से बिल के बड़का बड़का कंपनी बड़का बड़का इंडस्ट्रियल वाला मालिक मन कर लेकिन देवल जाए कह के ये विशाल आज जनसंख्या में आज हमें तरे या डुअर जितना भी संगठन मिल के आज हमें आज एस डी ओ जगह एक ज्ञापन सौंपल गेलक और वो आश्वासन दिलक कि इस चीज़ के जल्द से जल्द मैं इके मैं देखबू और इस चीज़ कर लेकिन मैं बात करबू तो लेवल करल जाए। अच्छा, जे तोहर के आंदोलन राजमार्ग में जे होलक आदिवासी मन कर विशाल समावेश देखल गेलक, ई जे आंदोलन होलक और जे विरोध करल गेलक और एस डी ओ के जे तोहर पिटिशन डिपुटेशन जे देवल गेलक, उकर में कोनो का राजनीतिक दल कर हाथ है कि या तोहर कौन संगठन कर द्वारा तो इन करला? आज जे यहाँ विभिन्न प्रकार के ज्यादा तरे या डुअर्स कर जितना भी संगठन आदिवासी समाज कर लेके यहाँ नॉन पॉलिटिकल कर हिसाब से करल गेलक और आने वाला दिन में भी एखन तरई में होलक आज सिलीगुड़ी में आज हमें देखत है अगर इसने आंदोलन चलते रहे में जे भी विभिन्न संगठन मिल के और भी जगह जगह में करे कर हमें प्रयास करत है। यहाँ कोनो नॉन पॉलिटिकल कर हिसाब से करल जाए, जितना भी आदिवासी समाज संगठन रहे से सब मिल के आज यहाँ रैली में कर ली। रौरे कर परिचय? मोर नाम है हेमंत खलखो, मैं मदारीहाट ब्लॉक अखिल भारतीय आदिवासी मुक्ति मोर्चा का मेंबर।